Radhe Radhe. Let us learn Dhyanamoolam Shloka from Swamiji's My Wisdom book. ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदम् पूजामूलं गुरोः पदम् मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम् मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम् मोक्षमूलं गुरोः कृपा मोक्षमूलं गुरोः कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदम् ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदम् मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम् मोक्षमूलं गुरोः कृपा मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम् मोक्षमूलं गुरोः कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदम् मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम् मोक्षमूलं गुरोः कृपा ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोः पदम् मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम् मोक्षमूलं गुरोः कृपा. Let us read the meaning of this sloka from Swamiji's My Wisdom book. The form of the Guru is the basis of meditation. His lotus feet are the starting point of all worship. The words of the Guru are the essence of all mantras. His grace is the foundation of liberation. If you like this video, please support us by liking, sharing and subscribing to our YouTube channel Balmukund. Please do check out our Instagram page jq.balmukund. Radhe Radhe.